नमस्कार प्रणाम हम गोलू गोलगप्पा वाला तो रे लोग के बुझाइए गो ई कोनो गोलगप्पे वाला के नाम हो सकता के मो नाम में बुझा को देता के ई कोनो महाराज नाम हो गोलू और ढोलू आई महाराज जी कोनो नाम हो गोलू और ढोलू शायद तुम्हारा बाबू माई के गाड़ी पता चल गया है कि साला सियान हो के गोलगप्पा बेची यही से हम नाम दे लोग गोलू शायद लागला नु निशाला में नोमा में कोनो कमी बा आदमी में दम रहे चाहे ना रहे लेकिन नाम में दम रहे के चाहिए लोग सोच विचार के बताई ए भारत इतिहास में कोनो राजा महाराजा के नाम रहे गोलू ढोलू हनुमान बंदर राजा महाराजा के लोग बात छोड़ी आजकल के मंत्री विधायक नाम के कोनो गोलू बनता मंत्री विधायक इस सब बात के सोच के हमर कहीं दिल और दिमाग लागत नहीं खे दिल दिमाग कहीं नहीं के लागत कोनो गोलू नाम के आदमी कहियो सफल भइल बा अगर सफल भइल बा तो तनी लोग कमेंट में बताई हमरा के कि तनी हमरो जिंदगी में हौसला बढ़ो कोई के नाम मन धर लोग महाराज गोलू और ढोलू ना तो लड़का के जिंदगी में आग लग जाई जिंदगी के हमारा डिसीजन लेने हमार पापा यही से घूम के आज बेचता नी गोलगप्पा ओ माय गॉड भैया लोग आई ले ली गोलगप्पा 2 रुपया में 2 रुपया में ले ली लोग गोलगप्पा 2 रुपया में 2 रुपया अरे वो 1500 का सेल होई कि ना सेल बना होय अभी तो दूर सब मत बनू त हमार जेल जरूर हो जाई अरे वो किसियात काहे वाले हम सोचिए कुछ बेचाए ले 5-10 रुपए के तो खैनी और किलो दे देते गांव के लोग से मांगत हमार मुंह खिया गइल बा मुंह खिया गइल बा लोग से पैसा मांगत आ लोन में के खिया खात खैनी नइखे दे दे काहे वो टेर बोलता रहो अरे नइखे भी ठीक बा अरे कोनो बिजनेस फेल ना होला के बोलर कि कहतारन कि कोनो बिजनेस फेल ना होला सही हम सेवत अंडा देते हैं लेकिन ई फेल के फेल हो जाई हो चेक सारा 100 रुपए का बेचा जाई थी सर हमार किस्मत फूटले रह गई का जानते रे बुओ ते जो भय रही सब तुरमाई हम कितना खुश रही सब तुरमाई कहत रहे कि ये राहुल लाल कमाल करी आ खैनी बिरी के एको दुख ना हो तो बाबूजी तू हमारा के अपना कोठी में काहे के जमाई रे साला अगवा दे अपने खैनी बिरी ला तई 2 रुपया ना कमा देला सा मोट दे चोरे ला गइल हां ना हम ना कमातनी उ त हमर भैया कमातन तो देत रहन त खा पियत रहनी ये हां भाला ऐसे तेरा बेईमानी के फल आज हमरा भोगतानी चला पढ़ लिख के भी गोलगप्पा बेचे के पड़ता आ तहरा साफ नहीं के बुझा त तू जा यहां से चुप जानी कि हमरा के डिस्टर्ब मत कर एक रूम साथ ले हम गोलगप्पा बेचो के हमरा के डिस्टर्ब मत कर तू जा तो सब लोग बाल बच्चा जन्मावेला कि मार गरिया के फिर अपने काम करी ठीक बा जा हम शाम को ये लेके ठीक बा बोलिए या खैनी बिल जातन ठीक बजा हम खैनी बिरी तार लिया दे प्रणाम भाई लोग अगर वीडियो कैसा लागल कमेंट में बताएं लाइक करी सब्सक्राइब करी और ज्यादा शेयर पूरा बात साथ कर दी।